बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। किसी भी मज़मून की तदरीस में सवाल जवाब को मरकज़ी हैसियत हासिल है, चाहे ये तलबा की तरफ से हों या असातिज़ा की तरफ से। लेकिन लम्हा फ़िक्रिया ये है कि ज़्यादातर जमातों में इस अहम तरीन हिस्सा तदरीस पर संजीदा तवज्जो नहीं दी जाती। जदीद माहिरीन तदरीस सवाल जवाब के सेशन या नशिस्त को बहुत अहमियत देते हैं और संजीदगी से लेते हैं। इस वीडियो में और इसके बाद इस मौजू पर आने वाली वीडियोस में इस मौजू पर जदीद तहकीक की रोशनी में सैर हासिल बहस की गई है। अगर इस वीडियो और इस मौजू ने आपके दिलों पर दस्तक दी और आपने कहा तो मैं इस मौजू पर मज़ीद वीडियोस बनाऊंगा, आइए अब इस मौजू की तरफ बढ़ते हैं। इस वीडियो को मुकम्मल देखिए और अगर आपकी तबे नाजुक पर गरा ना गुज़रे तो इस चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और इस वीडियो को शेयर भी कीजिए ताकि ये दूसरे असातिज़ा तक पहुँचे। तो आइए अपने मौजू की तरफ चलते हैं। किसी भी ज़बान की तरह उर्दू की तदरीस में भी सवाल जवाब को बहुत अहमियत हासिल है, क्योंकि बाहमी रवाबित के लिए सवाल जवाब एक मौसर सरगर्मी है। सिखाने वाले सवाल जवाब को एक अहम तदरीसी हिकमत अमली की हैसियत देते हैं। मौसर सवाल जवाब तदरीसी अमल को संवारते हैं और गैर मौसर सवाल जवाब तदरीसी अमल में बिगाड़ का बाइस बनते हैं। एक सर्वे के मुताबिक एक मुअल्लिम या मुअल्लिमा एक दिन में 300 से 400 तक सवालात पूछता है। ताहम ये नहीं कहा जा सकता कि सब सवालात मेयारी ही होंगे। रॉबर्ट फिशर ने सवाल जवाब के हवाले से बहुत काम किया है। वो अपनी किताब टीचिंग चिल्ड्रन टू लर्न भी लिखते हैं कि तहकीक से ये ज़ाहिर होता है कि बहुत से मुअल्लिम या मुअल्लिमीन बहुत ज़्यादा सवालात पूछने के चक्कर में पड़ जाते हैं। बहुत ज़्यादा जामिद और महदूद सोच के हामिल सवालात पूछे जाते हैं। आम तौर पर सवालात के सेशन में बच्चों को बोलने के लिए कम वक्त दिया जाता है, जबकि मुअल्लिम ख़ुद ज़्यादा वक्त इस्तेमाल करता है। गोया के सवालात और जवाबात के सेशन के दौरान ज़्यादातर वक्त ज़ाया हो जाता है, जिसका मुअल्लिम या मुअल्लिमा को एहसास ही नहीं होता। जिस तरह गुस्लखाने का पानी इस्तेमाल करते हुए ज़्यादा लोगों को इस अमर का एहसास नहीं होता कि उन्होंने कितना पानी ज़ाया कर दिया है। हम किन सवालात को मेयारी सवालात कहते हैं? फिशर ने इस सवाल का बहुत खूबसूरत जवाब दिया है। एक अच्छा सवाल वो है जो दिमाग में खलबली मचा दे। मेयारी सवाल सोच को दावत फ़िक्र देते हैं और फ़हम को जिला बख्शते हैं। मेयारी सवालात के जवाबात जी हाँ या जी नहीं से बाला होते हैं। और यहाँ एक बात ये मैं कर दूँ कि चूँकि असातिज़ा मेयारी सवालात नहीं करते, इसलिए बच्चों को भी मेयारी सवालात करने की आदत नहीं होती। हमारे यहाँ चूँकि जमातों में सोचने का अमल नहीं होता, इसलिए हमारे माशरे में भी सोचने का अमल नहीं है। हम चीज़ों को सतही लेते हैं और जहाँ से तरबियत होनी है वहाँ सोच का अमल नहीं होता। तो मेयारी सवालात जमात में परवरिश नहीं पाते। सवालात की अक़साम। सवालात की अक़साम के हवाले से माहिरीन तालीम ने बहुत कुछ कहा है और अक़साम का तयन मुख्तलिफ़ हवालों से किया है। सवालात की अक़साम के तयन के लिए अंग्रेज़ी में टैक्सोनॉमीज़ का नाम इस्तेमाल किया जा सकता है। मसलन पॉल्स टैक्सोनॉमी है जो कि रिवायती टैक्सोनॉमी है। उसके मुताबिक सवालात के ज़रिए मालूमात अख़ज़ करवाई जाती हैं। गोया दी जाने वाली मालूमात की जाँच
की जाती है, जबकि ब्लूम्स टेक्सोनोमी 6 अक़साम के लिहाज से सवालात का तयन करती है, जिनका मकसद बच्चों के सोचने की सलाहियतों को बढ़ाना और सोचने की सलाहियतों की जांच करना है। ब्लूम्स खुद कहता है कि मेरी इस टेक्सोनोमी का बड़ा मकसद ज़बानी रवाबित में आसानी फराहम करना है। बाद में इस टेक्सोनोमी में बहुत सी तब्दीलियाँ हुईं और यूँ रिवाइज टेक्सोनोमीज़ भी वजूद में आ गईं। तो यूँ हमारे सामने टेक्सोनोमीज़ की सूरत में सवालात की बहुत सी अक़साम सामने आती हैं, लेकिन हम यहाँ पर सिर्फ 2 बड़ी अक़साम पे हम तवज्जो दे रहे हैं। जमात में जो सवालात पूछे जाते हैं वो बुनियादी तौर पर 2 अक़साम में हम उन्हें तकसीम कर सकते हैं। पहली किस्म है कि पेशकश पर मुश्तमिल सवालात यानी प्रेजेंटेशनल सवाल क्वेश्चनिंग, जो महदूद सोच के हामिल सवालात होते हैं। गौर व फिक्र के इजहार पर मबनी सवालात, जिसे रिफ्लेक्टिव क्वेश्चनिंग कहा जाता है, और जिसमें जो बच्चे हैं या टीचर है, ये जो भी सवाल करने वाला है उसका जवाब सवाल सुनने वाला गौर व फिक्र कर सके, सोचने पर मजबूर हो जाए, इसे हम वुसअत की हामिल सोच के हामिल सवालात कहते हैं। अब हम महदूद सोच के हामिल सवालात कहते हैं। हम किन सवालात को महदूद सोच के हामिल सवालात कहते हैं? प्रेजेंटेशनल क्वेश्चनिंग कहते हैं, सिर्फ प्रेजेंटेशन होती है उनके अंदर। इन सवालात का मकसद बच्चों के साबिका इल्म या समझ की जांच करना होता है। ये सवालात इस ठोस इल्म या उस मवाद पर मुश्तमिल होते हैं जिनके जवाबात एक ही होते हैं, चाहे वो 10 बच्चों से पूछे जाएं। आम तौर पर मुअल्लिम या मुअल्लिमा को इन सवालात के जवाबात पहले ही से मालूम होते हैं, और या फिर आम तौर पर इनके इस तरह के जो सवालात होते हैं उनके जवाबात जी हाँ, जी नहीं वगैरह पर मुश्तमिल होते हैं। बच्चे को या जवाब देने वाले को सोचने का मौका नहीं मिलता, वो बस एक सतही सी बात करता है। इसकी एक मिसाल हम देते हैं। ये तस्वीर है आपके सामने, और इसमें अगर सवालात पूछे जाएं कि बच्चा किस को रोक रहा है, अब जवाब इसका एक ही होगा। वो आप 1000 बंदों से पूछ लें ये तस्वीर दिखा के, उसका जवाब एक ही होगा, गधे को। क्या बच्चा गधे को अपने घर जाने से रोक रहा है? जी हाँ, जी नहीं, एक ही जवाब होगा। बच्चे ने किस रंग का लिबास पहना हुआ है? सफ़ेद रंग का। इसके अलावा कोई जवाब नहीं है। अब हम देखते हैं गौर व फिक्र के इजहार पर मबनी सवालात, रिफ्लेक्टिव क्वेश्चनिंग, जिसमें बच्चा रिफ्लेक्ट करता है, जिसमें बच्चा अपना इल्म देता है, जिसमें बच्चा अपनी सोच रखता है, अपने ख़यालात को तनकीदी नुक्ता नज़र से देखता है और फिर बोलता है। वो इन सवालात का ताल्लुक़ बच्चों के सोचने और परखने की सलाहियत पर है, जिनके जवाबात की शक्ल में बच्चे अपनी राय का इजहार करते हैं, अपना नुक्ता नज़र पेश करते हैं, किसी बात या नुक्ते की वजाहत करते हैं। इस तरह के सवालात के जवाबात में मवाद को अहमियत दी जाती है, ना कि तरीक़ा इजहार यानी ज़बान को। ये एक चीज़ समझने वाली है कि यहाँ जब हम ये कहते हैं कि जी तरीक़ा इजहार यानी ज़बान को इतनी अहमियत नहीं दी जाती जितना कि कंटेंट को दी जाती है, मवाद को दी जाती है, उसकी वजह यह है कि जब हम सवाल की बात करते हैं तो हमारा मतवा नज़र ये होना चाहिए कि बच्चे से जो पूछा जाए वो उसका जवाब दे, जो भी उसके अंदर नॉलेज है, जो भी उसके अंदर इल्म है, जो भी उसकी सोच है। अगर हम उसे दुरुस्त ज़बान में कैद करेंगे तो फिर वो अपनी सोच का इजहार नहीं कर सकेगा। तो इसके लिए बच्चों की तरबियत, अगर ज़बान का मसला है तो इसके लिए बच्चों की आहिस्ता आहिस्ता से तरबियत होना ज़रूरी है, थोड़ा थोड़ा करके आगे लेके जाएं।
اچھا، ان سوالات میں برجستگی ہوتی ہے اور ان کے جوابات میں تنوع ہوتا ہے. یعنی ایک سوال ایک بچے سے پوچھیں گے تو جواب مختلف ہوگا، دوسرے سے پوچھیں گے جواب مختلف ہوگا. ضروری نہیں کہ ایک بچے کا جواب وہی ہو جو معلم کا ہو یا دیگر بچوں کا بھی ہو. ہمارے ہاں اکثر میں نے یہ دیکھا ہے کہ ٹیچر کی مرضی کا جواب اگر بچہ نہیں دیتا، اگر ریفلیکٹیو کویسچننگ بھی ہے، ٹیچر کی مرضی کا اگر جواب بچہ نہیں دیتا تو ٹیچر وہاں پہ ناراض ہو جاتے ہیں. تو ایسے سوالات جو کہ اوپن اینڈڈ سوالات ہوں، جس میں غور و فکر کا اظہار ہو، وہ اس سوال کا جواب بچہ اپنے علم اور اپنے مخصوص تجربے کی بنیاد پر دے گا. جو تجربہ اس نے حاصل کیا، جو علم اس نے حاصل کیا، وہی سوال کے جواب میں ریفلیکٹ ہوگا. اسے ناراض ہونے والی تو کوئی بات نہیں ہے. اگر ایک بچہ سندھ کے ریموٹسٹ ایریاز میں رہتا ہے اور ایک بچہ پنجاب کے ریموٹسٹ ایریاز میں رہتا ہے تو ہو سکتا ہے کہ دونوں کے جواب میں فرق ہو. تو یوں ایک تنوع ہونا ضروری ہے، اور یہ ضروری نہیں ہے کہ معلم کا جو جواب ہے وہی بچوں کا بھی ہو. عام طور پر یہ سوالات اس طرح کے ہوتے ہیں یا اس طرح کے ہو سکتے ہیں. ہم نے وہی ایک ہی تصویر ہے جو پہلی قسم کے سوالوں میں بھی استعمال کی ہے، اب یہ دوسری قسم کے سوالوں میں استعمال کر رہے ہیں. ریفلیکٹیو کویسچننگ میں جب ہم اس کے سوال پوچھیں گے تو اب سوال کیا ہے کہ میرا خیال ہے کہ یہ بچہ اس گدھے کے ساتھ کھیل رہا ہے، آپ کا کیا خیال ہے؟ اب یہاں پہ ہو سکتا ہے کہ ٹیچر کا یہ خیال ہو کہ بچہ جو ہے گدھے کے ساتھ کھیل رہا ہے، کسی ایک بچے کا کچھ اور خیال ہو، دوسرے کا کچھ اور ہو، تیسرے کا کچھ اور ہو. تو یوں یہاں پہ جوابات مختلف آئیں گے. اس سوال نے جو جواب دینے والا ہے اسے سوچنے پر مجبور کیا ہے، اور اس کے دماغ میں متنوع جوابات آ رہے ہیں، اور پھر اس میں سے وہ ایک بہترین جواب کا انتخاب کرے گا اور پھر وہ بتائے گا. تو یہاں پہ بچوں کو بولنا بھی آتا ہے، بچوں کو انتخاب کرنا بھی آئے گا، بچوں کو یہ پتہ چلے گا کہ ہم نے موازنہ کس طرح سے کرنا ہے اپنے خیالات کا. اگلا سوال دیکھیے کہ اس مکان اور آپ کے گھر میں کیا فرق ہے یا کیا مشابہت ہے. کوئی ایک فرق اور کوئی ایک مشابہت بتائیے. تو اس میں بھی آپ دیکھ لیجئے کہ وہی ایک عمل سوچ کا دماغ میں پرورش پا رہا ہے، جنریٹ ہو رہا ہے، جو کہ ہم ریفلیکٹیو کویسچننگ میں مانگتے ہیں. ہم چاہتے ہیں کہ بچہ سوچنے پر مجبور ہو جائے، بچہ موازنہ کرے. اگر آپ کے پاس یہ مکان ہو تو آپ اس میں کیا تبدیلی لائیں گے. اس میں بھی آپ دیکھ لیجئے کہ بالکل اوپن اینڈڈ سوال ہے، بہت کھلی سوچ کا حامل ہے. ہر بچے کا جواب مختلف ہوگا، ہر بچہ اپنے تجربے کی بنیاد پر، اپنے علم کی بنیاد پر بات کرے گا. کسی بھی حوالے سے پوچھے جانے والے سوالات ایسے ہونے چاہیے جن میں فرق و مماثلت سامنے آئے، یا جن کے جوابات ایک سے زیادہ ہوں، یعنی سوالات اوپن اینڈڈ ہونے چاہیے. یہ سوالات سیکھنے والے کی سوچ کو متحرک کرتے ہیں. تو یہ سوالات میں بچے کو، جیسے کہ پہلے کہا کہ جب بچہ جواب دے تو اس کے اندر ایک بہت سی سوچ چلنا شروع ہو جائے، کئی جوابات آئیں، وہ پھر ان میں سے منتخب کر کے ایک جواب دے، انتخاب کرے، موازنہ کرے، تنقید سوچے اندر. تو ان کے سوچ کو متحرک کرتے ہیں، اور ان کے مقابلے میں محدود نوعیت کے سوالات کنورجنٹ یا کلوزڈ کے جوابات یا تو درست ہوتے ہیں یا ایک جیسے ہوتے ہیں، لیکن یہ بچوں کے سوچنے کی صلاحیت کو بھی محدود کر دیتے ہیں. ہمارے ہاں روایتی طریقہ امتحان بھی اسی طرح کے سوالات پوچھے جاتے ہیں جن کے جوابات بچوں کو یاد کرنے کی صلاحیت پر منحصر ہوتے ہیں. یہی وجہ ہے کہ ہمارا جو روایتی طریقہ تدریس ہے اس میں ہم نے جو لوگ پیدا کیے ہیں، وہ
جو لوگ پیدا کرتا ہے، بلکہ روایتی طریقہ تدریس وہ یس سر والے لوگ پیدا کرتے ہیں. جو سر نے کہہ دیا ہے وہ بالکل ٹھیک کہا ہے. وہ خود سے سوچنا یا موازنہ کر کے خود سے جواب دینا وہ ان کے پاس نہیں. کریٹیویٹی نہیں آئے گی، تخلیقیت نہیں آئے گی. اور اگر کوئی تخلیقی سوال کہیں کوئی بچہ پوچھ لے تو وہ ہمارے ہاں حد کے عزت ہو جاتی ہے. یہی وجہ ہے کہ ہمارے ماحول کے اندر حد کے عزت جو ہے وہ بہت زیادہ ہوتا ہے. تو ہم ہمیشہ ہر چیز میں ڈرے رہتے ہیں اور ہم کوئی بھی بات کھل کے نہیں کر سکتے اور برداشت نہیں کرتے دوسروں کی مختلف رائے کو. یہ ابھی تک میں نے ایک ابتدائیہ سا اس ویڈیو میں پیش کیا ہے سوالات کے حوالے سے. انشاءاللہ اگلی ویڈیوز میں ان موضوعات پر جو سوالات کے حوالے سے ہوں گے میں بات کروں گا. سوالات کے مقاصد، یعنی سوال کیوں پوچھے جاتے ہیں، سوالات پوچھتے ہوئے کن باتوں کا خیال رکھنا چاہیے، کس طرح کا سوال ہم بہتر سوال ہو سکتا ہے، کن بچوں سے سوال کیے جائیں. اور دوسرا یہ ہے کہ جب بچوں کو موقع دیا جائے سوالات کرنے کا یا سوالات بنانے کا، یا بچوں کو شامل کیا جائے سوالات بنانے میں، تو اس میں کیا فائدہ اور کیا نقصان ہوتا ہے. تو ہم انشاءاللہ اگلی جو ویڈیو ہوگی، اگر آپ کو یہ ویڈیو پسند آئی اور آپ نے اس کا اظہار بھی کیا تو پھر میں یقیناً اس کے اوپر اگلی ویڈیو بناؤں گا. اور ملتے ہیں سوال جواب کی اگلی ویڈیو میں. بہت شکریہ.